नाविल अटो लटो ऐं अझो बाब टियों। रघु ॾाढी गौर सां इन सिके जो जाइज़ो वरितो। केतिरियूं ॻाल्हियूं संदसि पीउ ऐं मंझंदि में साॻियूं हुयूं। पीउ जो कदु, पीउ जा नेण नक, पीउ जो रंग रूप, पीउ जी ग़रीबी। कदु रंग ऐं शिकिल सूरत खे न त भुलाए सघियो थे, न ई संदसि दिलि में अहिड़ी का ख़्वाहिश ई कॾहिं पैदा थी। पर हिन पंहिंजे गरेबाणे हाल खे बदिलाइणु चाहियो हो ऐं इहा ख़्वाहिश का जवानी में कोन पैदा थी हुई। घणो अॻु नंढपिण में जेकॾहिं घनश्याम शहर वेंदो हो त नंढड़े रघुअ खे बि वठी वेंदो हो ऐं उते हिन कुझु ख़ूबसूरत औरतुनि सां गॾु साफ़ सुथरनि ॿारनि खे स्कूल वेंदे ॾिठो हो। हथनि में किताब कापियूं, जिस्म ते अछो उजरो लिबास, ख़ुशहाल खिलंदड़ मुरकंदड़ चेहरा। तॾहिं हिन तसवर में ख़ुदि खे बि इन रूप में ॾिठो हो। पाण लाइ बि इहे शयूं हासिल करण जी ख़्वाहिश संदसि मासूम ज़हन में पैदा थी हुई। अछो उजरो लिबास, किताब कापियूं ऐं मुर्क, हिन जे नंढड़े ज़हन तॾहिं पंहिंजी हालत ते गौर कयो हो। तन ते हिकु फाटल मेरी कमीज़, हेठियों धड़ उघाड़ो, अणभा वार, गदलो जिस्म। ख़ूबसूरत ॿारनि ऐं संदसि साफ़ लिबास खे छुहण, खेनि प्यार करण जी शदीद ख़्वाहिश बि संदसि मासूम दिलि में पैदा थी हुई। पर घनश्याम खे सम्झायो त ईअं थियणु मुमकिन न हो। संदसि उघाड़ो ऐं गदलो रहण दुनिया जे कानून मुताबिक़ हो, समाज जे उसूलनि ऐं जोड़जक मुताबिक़ हो। हारी जो ॿारु हारी, ज़मींदार जो ॿारु ज़मींदार, ग़रीब जो ॿारु बुखियो उघाड़ो, अमीर जो ॿारु सुखियो सताबो मुरकंदड़। ऐं अहिड़े नमूने अमीरनि जा ॿार स्कूल वेंदा आहिनि, तालीम हासिल कंदा आहिनि, वॾा माण्हू थींदा आहिनि ऐं हारियुनि जा ॿार ॿनी में कमु कंदा आहिनि, पघर वहाईंदा आहिनि, अमीरनि जी दौलत में इज़ाफ़ो कंदा आहिनि ऐं हमेशह बुखिया ऐं उघाड़ा रहंदा आहिनि। नंढा माण्हू रहंदा आहिनि, सर झुकाए हलंदा आहिनि, पंहिंजी हालत बदिलाइण जी कोशिशि न कंदा आहिनि। ऐं इहा का नई ॻाल्हि न आहे, इहा का बेइज़ती जी ॻाल्हि न आहे। ईअं त थींदो आयो आहे सदियुनि खां ऐं थींदो रहंदो सदियुनि ताईं, जेसीं हीअ दुनिया क़ाइमु आहे। रघुराव ख़ामोश थी वियो, पंहिंजी ख़्वाहिश दॿाए छॾियाईं। पीउ सम्झो पुटु समझदार आहे। पीउ वांगुरु पंहिंजी शिकस्त तस्लीम करे वरिती अथसि, हालतुनि सां ठाह करे वरितो अथसि। पर छा हक़ीक़त में बि ईअं ई हो? उते पहुची रघु पंहिंजी ज़िंदगी जो हिकु ॿियो सिको खयो। उहो किसो इन वक़्त जो हो जॾहिं हू सिर्फ़ु 11 सालनि जो हो। संदसि ॻोठ श्रीपुरम में मेलो लॻो हो। उहो मेलो हर 10 सालनि खां पोइ संदसि ॻोठ में लॻंदो हो। ॾाढा इंतज़ाम थींदा हुआ, ॻोठड़ो झरकणु लॻंदो हो, बचो बचो ख़ुशी कंदो हो, मेले में शरीक थींदो हो। घनश्याम पहिरियों दफ़ो रघुअ खे नओं लिबास पहिरियो, रेशमी हलवाण जी गोॾ पहिराण ऐं पटको, कंध में कारो धाॻो ऐं हिकु पढ़ियल मणको जेको खेसि के सादो ॾिनो हो। इन ॾींहुं रघुराव भोगावटी नदीअ में विहिंजी ऐं नवां कपिड़ा पाए ॾाढो ख़ुशि थियो हो। ईअं ॼण खेसि को खज़ानो मिली वियो हुजे। पोइ हू पिणस सां गॾु मेले में शरीक थियण लाइ वियो हो। रस्ते में हर तरफ़ मेलो लॻल हो। किथे ॾिसो त नंढड़ा ॿार रांदि में रुधल आहिनि, त किथे वरी नौजवान खिल भोग पिया कनि। हिकु तरफ़ वरी हसीन नौजवान छोकिरियूं गीत ॻाए नची पंहिंजी ख़ुशी जो इज़हार करे रहियूं हुयूं। जंहिंखे ॾिसो नओं लिबास पहिरे ऐं अहिड़ो त ख़ुशि ॼण ज़िंदगी में को ॾुख का तकलीफ़ ई न हुई। हू सदाईं ईअं ख़ुशि हुआ। मेले में मिटी ऐं पथर जा थांव रखियल हुआ। रंग बिरंगी नाज़ुक नाज़ुक चूड़ियूं, फणियूं, ख़ुशबूदार तेल, अतुर, अंबीर, तमाक ऐं ॻुड़ विकिरो थियण लाइ मौजूदु हो। ॿारनि लाइ मिटी जा रांदीका, खाधे जूं अनेक शयूं मौजूदु हुयूं। हिकु तरफ़ वरी रेशमी कपिड़नि जो दुकानु हो, नरमो मुलायम रंग बिरंगी कपिड़ा जिन ते नज़र टिके ई न थे। रघु गच वक़्तु उन दुकान अॻियां बीठो रहियो ऐं कपिड़नि खे तकींदो रहियो। संदसि नंढड़ो ज़हन सोचींदो रहियो, छा कपिड़ो अहिड़ो बि सुहिणो थी सघे थो, एतिरो नरम ऐं दिलफ़रेब? रघुअ खे इन वक़्तु बि यादि आहे त हिन शदीद ख़्वाहिश खां मजबूर थी दुकानदार जे नज़रुनि खां बची रेशमी कपिड़े जे ताके खे छुही वरितो हो ऐं सोचियो हुआईं त छा कपिड़ा बि इंसान जे ख़्वाबनि वांगुरु एतिरे क़दुरु नरम थी सघनि था। वरियनि पुराणे कपिड़े जो उहो अहसासु हिन वक़्तु बि संदसि ज़हन में ज़िंदा हो। घणे वक़्त ताईं रघु हिन काल कोठड़ी में बि इन साहत खे यादि करे मुरकंदो रहियो ऐं ॼण त हींअर बि रेशमी कपिड़े जे इन ताके ते हथु फेरींदो रहियो हुजे, जेको ज़िंदगी भर खेसि पाइणु नसीबु न थियो हो। पोइ खेसि उहो मंज़र बि यादि आयो जॾहिं दुकानदार खेसि कपिड़े खे छुहंदे ॾिसी वरितो ऐं अखियूं फुटाड़ींदे चयो हुआईं, अड़े कमी जा पुट, तुंहिंजी इहा मजाल, बण सां हारी जो पुटु थो रेशम जे ताके खे ख़राबु करे। बीठे पेर खल लहिराए छॾींदो सईं। ऐं घनश्याम झटपट मासूम पुट जो हथु ताके तां छिके वरितो हो ऐं दुकानदारनि खां माफ़ी घुरी हुआईं ऐं खेसि आङुर खां वठी अॻिते वधी वियो हो।
तन रघु राव महसूस कयो हो त संदसि ज़िंदगी जी सिर्फ़ हिकु हक़ीक़त मुक़ररु हुई, यानी ओघड़, बाक़ी ज़िंदगी जा ॿिया रूप, ॿिया रंग हिन लाइ न हुआ। हीअ न उन्हनि खे ॾिसी थे सघियो, न छुई थे सघियो। हाणे रघु राव जी तिरीअ ते हिकु खोटो सिक्को पियो हो, जंहिंखे पंहिंजे तमन्नाउनि जी बाज़ार में ख़र्च न थे करे सघियो, छो त उहो खोटो सिक्को हो, ॿिन्ही तरफ़नि खां खोटो, गठल ऐं डठल। उहो सिक्को जेको रघुअ जो न हो, जेको संदसि पीउ जो बि न हो, जेको ज़ोरी संदसि ज़िंदगी ते मिढ़ियो वियो हो। उहो सिक्को हो समाज जो, समाजी जोड़जक ऐं कानून जो, जेको ख़ुदि इंसाननि जो ठाहियलु हो, इंसाननि जे मथे ऐं ख़ुशहाल तबिके जो ठाहियलु। पंहिंजी ख़िदमत चाकरी ऐं ग़रीबनि खे पंहिंजो ग़ुलाम बनाइण लाइ उहो सोचे रघु उदास थी वियो, व्याकुल थी वियो। ईअं छो हो त महिनत ही कनि, पघर ही वहाइनि ऐं ज़िंदगी जी हर नेमत खां दूर ई रखी वई हुई। घनश्याम पुट खे व्याकुल ॾिठो, खेसि ॾाढो परचाइण जी कोशिशि कयईं। पींघे में लोॾा खारायईंसि, गुड़ जो शरबत पीआरायईंसि, पर रघु पोइ बि उदास रहियो। केतिरी देरि ताईं संदसि दिलि रेशमी कपिड़े लाइ तड़पंदी रही। हिन जी नंढड़ी दिलि सोचींदी रही, हिन दुनिया जे इन कानून मुतालिक़ जंहिं मुताबिक़ हिकिड़नि इंसाननि खे उहो नरम रेशमी कपिड़ो वापराइण जी मुकमल आज़ादी हासिलु हुई, ऐं ॿियनि जेके घणाई में हुआ, तिन खे इन्हीअ साॻे कपिड़े खे छुअण जी इजाज़त बि न हुई।